मेरी पार्षदी को 5 साल पूर्ण होने जा रही है और वार्ड में मेरा सबसे पहला प्राथमिकता था नरेंद्र शर्मा जी के घर के सामने वाला जो रोड है, वो रोड सीसी रोड बना हुआ है। दूसरा, गौरा गौरी से लेके सुरेंद्र वर्मा जी वाला रोड है, वो सीसी रोड बना हुआ है। तीसरा, आपका नगर पालिका से पीछे चौरसिया जी का घर है, वहाँ तक सीसी रोड बना। चौथा, वार्ड में पूरी नालियाँ कंप्लीट करवाया, आरसीसी नाली। अंदाजन ये काम होगा 40 से 50 लाख के आसपास। क्या लगता है, आगे पार्टी विश्वास जताएगी आपके ऊपर? पार्टी आगे मेरे ऊपर विश्वास जताएगी तो मैं फिर से दोबारा चुनाव लड़ूंगा और जनता के हित के लिए काम करूंगा। न्यूज़ 36 के खास कार्यक्रम वार्ड वार्ड सरकार। आज हम पहुंचे हन ईश्वरी प्रसाद धुरंधर वार्ड म, जेकर वार्ड क्रमांक हे 5 नंबर। मैं आप ला बता दंव एकर प्रोफाइल कि जेन यहाँ मतदाता जनसंख्या हे 1566 हे। अभी वर्तमान में भाजपा के पार्षद सूरज भोई पार्षद हे यहाँ के। वार्ड वार्ड सरकार के मुख्य उद्देश्य ये हे कि वार्ड म जेन जनसंख्या हे, जेन मतदाता हे, ते मन ह अपन बात प्रकट कर सके। जेन 5 साल पहिली जेन पार्षद पर अपन भरोसा जताइस, वो कतना ओकर भरोसा में खरा उतरिस, काम करिस कि नहीं करिस, ये सब विषय ले लेकर हम मतदाता के बीच चलथन। मैं बता दंव कि आगामी जो नगरीय निकाय चुनाव हे, जेमा ओबीसी महिला के आरक्षण हे, ये वार्ड म 5 नंबर के वार्ड हे। चला बात करथन, हमर साथ महिला सब मतदाता खड़े हे, मैं बात करूं कि कइसना टाइप के समस्या जो हे एला फेस करथो, कइसना आगे पार्षद चाहिए और कइसना जो पार्षद विश्वास करे तेन ह कइसना काम करिस, ये जानना चाहूं। मैं पूर्णिमा श्रीवास, मैं 18-19 साल से कांग्रेस से जुड़ी हुई हूँ और मैं जो भी चुनाव होता है, विधानसभा, लोकसभा, उसमें अपने कार्य को करती हूँ। मैं पर्ची बांटने से लेके बूथ तक का कार्य करती हूँ मैं। वार्ड की समस्याएं बताएं, ये तो आप अपना काम की बता दिए। वार्ड की समस्या ये है, वार्ड की समस्या ये है कि गली में इतने मच्छर हैं, नालियों की वजह से। ढक तो दिया गया है पर उसकी सफाई नहीं होती। मच्छरों की वजह से लोग दरवाजे पे नहीं बैठ पाते। पानी का क्या? पानी तो आता है, लेकिन ऐसा ही है कि कभी नाली का पानी आ जाता है नल में, तो कभी साफ पानी आ जाता है। साफ सफाई व्यवस्था तो सफाई, नली ही साफ नहीं हो। जैसे नगर पालिका में बहुत सारी योजना चलते हैं जो तो उसके बारे में तो जानकारी ही नहीं मिलती। आप का देखते हो, कैसा समस्या है वार्ड में, का है? वार्ड का समस्या तो है, यानी गंदगी वाला समस्या है और पानी का भी समस्या है, बता ही रहे हैं। और ये हमारा नगर भवन का भी समस्या है कि वार्ड में ही, मतलब, बनाया गया है, उसको गरीब लोगों को ही देना चाहिए। 10-10 हजार रुपए में, मतलब, एक दिन का किराया में देते हैं उसको, तो इससे तो सरकार को फायदा हो रही है क्या? बड़े लोगों को, जो लोग एक दिन का 10,000, 2 दिन का 20,000, वैसे 15,000 रुपए भी एक दिन का ले लेते हैं इन लोग। तो ये हम लोग गरीबों लोग के लिए तो कोई, मतलब, फायदा ही नहीं है। और उनको तो कम से कम फ्री में देना चाहिए नगर भवन को, तो वो तो उनको मिलता ही नहीं है। तो एक सरकारी चीज को, हाँ, पैसे से, हाँ, प्राइवेट कर ले रहे हैं और, मतलब, ये एक उनका बिजनेस ही है, समझ लीजिए, ये है समस्या। और आप बुजुर्ग महिला हो, वरिष्ठ हो यहाँ के, जैसे पेंशन वेंशन जो होते हैं वार्ड में, वो आप ला मिलते पेंशन? हाँ, हाँ, पेंशन वेंशन। सही टाइम में आ जाते? हाँ, सही टाइम में आ जाते, 3 तारीख का। हाँ, हाँ, 3 तारीख के दिन, हाँ। बढ़िया। वार्ड के जैसे पार्षद जो चुने रहो 5 साल पहले, बढ़िया काम करे? हाँ, वो पार्षद नहीं, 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 कोई पार्षद नहीं आवे वहाँ। हाँ, वो कोई पार्षद नहीं आए होती और कुछ काम नहीं हुआ। कोई काम नहीं। नहीं, नहीं, नहीं। आप पूछना चाहो, कैसा समस्या है? समस्या के बारे में। हमारे तरफ तो झाड़ू भी नहीं लगाते, न नाली साफ करते हैं। महीने रोज 4 महीने में ऐसे आते हैं। साफ सफाई वाले समस्या, आप मन ला का समस्या दिखथे वार्ड में? हैं? बस, बस, वही। पार्षद अच्छा है, मुँह ले दिख गए। वही। आप लोग कैसे? अब समस्या है नाली का, साफ सफाई नहीं होता है और नाली पानी वानी गिरथे, भर जाथे, घर में घुसथे। हाँ। का समस्या, का समस्या? हमर कचरा के समस्या हे, हमर घर के दरवाजा में दे कचरा पड़े रहिथे, है ना? एला जब घर घर में रिक्शा लगे हे, कचरा डाले के हम पैसा देथन रिक्शा वाले ला, तो ये कचरा रहना ही नहीं चाहिए, एला पूरा बंद करे जाए। अउ पानी गिरथे तो ये गड्ढा हे, पूरा भर जथे मेरा। अब हमर छानही वाले घर हे त हम 30 रुपया देथन, अउ लेंटर वाला मन 60 रुपया देथे, अइसे बोलथे। तब ये पूरा बंद हो जाए ना भाई, जब घर घर में रिक्शा आथे, हम पैसा देथन, त एला डाले से का मतलब? मैं बता दंव, 20 रुपया अउ बड़े घर के 50 रुपया हे, त 60 रुपया ओखर देथे अउ 30 रुपया छोटे घर के देथे। जो हे, अब बतात हन हम। अउ एती बर बोर हवय, त हमला दूरिहा परथे पानी भरे बर। अभी बारिश के मौसम हे, पानी बढ़िया आथे नल मा, है, अउ गर्मी जब आथे त पानी के बहुत समस्या होथे, त वो बोर ला ना, पाइप ला फैलाना चाहिए चारों दिशा। हाँ। पानी के समस्या, पानी के समस्या, है नहीं? दरवाजा में ना, जेकर दरवाजा में, तो वो तो फुल हे, जैसे बात वैसे, हमर पर कुछ तो पानी के नहीं, हमन कहाँ म्युनिसिपल ले पानी लाथन, पेंशन मिलथे मोला। प्रति महीना आथे? हाँ, हर महीना नहीं तो भैया, जैसे आथे तब 3 महीना, 4 महीना में दे हवय। वो योजना में कुछ नहीं होय मोर। मोर घर छितका कुरिया हे। तो बताथे कि नहीं बताथे, अइसने योजना आए हे, आए हे। आवास आए, फलाना ढेकाना, सुन ना, आए हे बोलही, अउ ओमा पैसा मांगथे, तो हमन तो उतना पैसा देथन, तो घरे ल नहीं बनवा लेते। सीधा सी बात भैया, वो बोलथे कि 2 लाख दिही, 3 लाख दिही, तो अउ दुनिया के समस्या। चुप रह, जब मैं अब बतात हंव समस्या। ठीक है, समस्या। वही पानी वानी के बेटा, वो मेरा कचरा नाली बंद करवाना है, वो पीछे तरफ से आथे ते। हाँ, हाँ, अउ नल, हाँ, अउ पानी के भी समस्या है। एकर राशन, हाँ, पनीर के पानी पीछे लाथे ना। कारड नहीं, कारड राशन नहीं है, राशन कारड। राशन कार्ड अभी तक बनेच नहीं? नहीं बने। नहीं, एकर राशन कारड बन गिस हे, एकर बेटी खतम होइस ना, तो ओकर नाम रहिस राशन कारड ह। जब एमे सर्वे होइस हे, त एला कोनो मृत्यु का पत्र दिस हे, एकर राशन कारड ला दिस हे, पर भी एकर नाम ला काट के ओकरेच नाम में आहे ओकर कारड हे, बिचारी मन बोले बर नहीं जाना हे। हाँ, त ये राशन कारड में एला चावल नहीं देवत हे, राशन कारड मिल गे हे। त पार्षद ह बोलिस हे कि जइसे अब ये दरी होही चुनाव ना, त जइसे चालू होही त फेर ओमा बनवाबो कहिस। नहीं बने, अभी मिलबे नहीं करत, नया कारड मिल गे, लेकिन एला चावल नहीं मिलत। अउ हमर समस्या, हमन कचरा, सरकारी कचरा धरे बर डिब्बा दे हे, पहिली का बोलिस ओहा कि पैसा नहीं लगाय, अउ अब 50 रुपया पैसा लेथे, अब गरीब आदमी कहाँ 50 रुपया पैसा देबो हर महीना, हैं भाई? हर महीना 50 रुपया में लइका ल नहीं दे सकत, तो 50 रुपया हर महीना कचरा के पैसा देबो? शासन के नियम हे, थोड़कन माने। वैसे शासन के नियम नहीं हे। कैसे भाई, तैं बोलत हस डब्बा पहिली ला फ्री में लेवत हे, फ्री में लेवत कि दे दी। गरीब आदमी सब डब्बा तीन-तीन, चार-चार ठो डब्बा ले डारे, सब पूरा पब्लिक गरीब आदमी। डब्बा के अलग पैसा ले। अलग पैसा, घर के कचरा, गीला कचरा के अलगे, सूखा कचरा के अलगे पैसा मांगत हे, त कोन आदमी दे सके? रोजी मजदूरी काम करत हे। दे नहीं हे। हाँ, सब झन ले, सब घर पीछे दे, वो पैसा लेवत तेने गलती हे, दूधी ठान सब ला दे डब्बा। हाँ। हाँ, लेवत हे, हाँ। हाँ, वो पीछे तरफ ना पनीर के पानी आथे, वो बदबू आथे, हम बैठ नहीं सकन, चबूतरा में ना कूलर नहीं चला सकन। ये तो पीछे तरफ, यही 5 नंबर। हाँ, हाँ। ये का कहत हे वो? सेफ्टी बनवा दा, हमर बहुत परेशानी होथे। पहली सेफ्टी अभी जब आय रिहिस हे। आय रिहिस हे, बने रिहिस, मोर बहू के नाम में बनवा दे, हाँ ना, बाहर चल, हाँ, बाहर चल दे रहे, तो बनवा देते यदि है। हाँ, राम कुमार तिवारी। राम कुमार, उसका मतलब ना कट गया है राशन कार्ड। वही पता नहीं क्या काम है, और वो मजदूरी करती है, उसका कोई नहीं है सामने में। सर्वे होइस, सर्वे होइस त पूरा सबके कार्ड ला मंगाइस हे, कार्ड ला लाने त सबके कार्ड ला जमा कर लिस ओहा। ओकर बाद हमन जबरदस्ती एक ठो कार्ड ला ले, नहीं त हमर मन के कार्डे नहीं दिस। हैं? चलो, ये महिला मन जे प्रकार से बताइस हे कि जो समस्या हे, अपन समस्या रखिस, काफी गंभीर समस्या ये वार्ड में दिखत हे। मैं अउ महिला हवय, बात करूं, कैसना समस्या हे? मोर चावल ह कट गे हे, पैसा नहीं मिलत हे, निराशी के हे, पेंशन ह मिलबे नहीं। ये दे तो ही हे, तब धुरंधर वार्ड के सूरज भोई हे, तो ओकरे बर कहात मिलना चाहिए कहिके। तो फिर एती नाली गंदा बहुत, हमर बांस वो रहे नहीं सकत हे हमर दरवाजा में। अच्छा देख, आप स्पष्ट हे कि जो समस्या काफी गंभीर बतात हे, चाहे सफाई के समस्या हो, पानी के समस्या हो, सबो समस्या मतलब ये वार्ड में लगातार देखे जाथे, चाहे राशन के समस्या हो, दूसरा एक कचरा डब्बा हो, कचरा के समस्या भी यहाँ पर दिखाई दिस। हमर साथ हमर सब युवा भाई मन हवय, मैं ओखर मन से जानना चाहूँ कि कैसे टाइप के समस्या हे, का हे? मेरा समस्या ये है भाई कि अभी तक 5 साल में गली का रोड नहीं बना है, प्लस सभी गली के नाली में ढक्कन है, हमारे मोहल्ले की नाली में ढक्कन नहीं है। और जी, वहाँ हादसा हो सकता है, बच्चे डूब सकते हैं। 5 साल ये है, जो भी है वो अलग बात है। और प्लस पीछे में पनीर फैक्ट्री डाली गई है, कोई बिहारी ने डाली है, उसमें तो बहुत गंदा पानी छोड़ते हैं, जिस पानी से बहुत सी पब्लिक बीमार पड़ रही है। ठीक है भाई, उसका अभी तक कोई इलाज नहीं हुआ है। हमारे पार्षद क्या कर रहे हैं, हम ये पूछना चाहते हैं। हमारे सबले पहले मैं मीडिया ला प्रणाम करत हूँ। पार्षद बने 5 साल के, ए वार्ड में कुछ काम नहीं करे हे। पूरा आदमी मन परेशान हे, राशन कार्ड कट गए हे, अउ पनीर में अवैध रूप से पार्षद ह मना नहीं करत हे। पूरा नाली समस्या। पार्षद कैसना चाहिए अब? पार्षद हमला गरीब आदमी कना जनसंपर्क करे अउ रोज जावय, वही पार्षद हमला चुनना हे अउ जनता ओला चुन के लानही, यही मोर से निवेदन। पार्षद कैसना चाहिए? पार्षद ऐसा चाहिए कि जो हमारा काम करे और हम उनकी बात सुने। पार्षद हमको वैसा चाहिए, ऐसा नहीं चाहिए कि हम अपने काम के लिए वहाँ जाए, वो हमको इग्नोर मारे। ऐसा पार्षद हमको नहीं चाहिए। हमला अच्छा पार्षद चाहिए। अब वो कैसना लगत मैं नहीं जानव। हाँ, तो जेन पूरा काम कर सकय, मोहल्ला गरीब आदमी के सुनय, वैसी पार्षद चाहिए। पार्षद कैसना चाहिए? हाँ, ठीक है बेटा, बोला था इसी से। हाँ, हाँ, सबके काम करवाए, साफ सफाई करना चाहिए। हाँ। मुफ्त आवाज हे, एक अच्छा वाले पार्षद रख, नहीं जीत गे तहाँ ले ओती ल झांकय ही नहीं। अच्छा, जब मतदान करे जाहू। पनइटा के समय के बने हे वो, हाँ, सही में पनइटा के समय के बने हे। मोरे घर में ले बने हे, चल तोला दिखाहूँ। मतदान जब करे जाहू, तो का देखहू पार्षद में? हाँ? का चीज देखहू? सिर्फ अच्छा करके देखहू, बाकी कुछ नहीं देखहू? नहीं, वो सब चीज करही भी ना। हाँ, सब करही। तो देखहू, मोर ख्याल से कि वार्ड में पहली काम करे। हाँ, सब चीज करे, तइसने पार्षद चाहिए हमला, अउ कुछ नहीं चाहिए। ये कहीं नो, हाँ। है नहीं? कैसना पार्षद चाहिए? अच्छा पार्षद चाहिए। अच्छा पार्षद चाहिए। हमर मोहल्ला में जो भी समस्या हे, तेखर समाधान करना चाहिए, वैसने पार्षद चाहिए। देखा, ये सीधा सीधा साफ स्पष्ट बात हे कि वार्ड में पानी, नाली, जेन मूलभूत आवश्यकता रहिथे, पूरा यहाँ जो है बहुत दुखदाई स्थिति दिखत हे वार्ड में। जैसे कि जनता से बात होइस, एमा तो यही नजर आत हे कि यहाँ वार्ड के जेन पार्षद हे, पूरा तरह से निष्क्रिय हे। अब ये आगे मैं बता दूं, जेन वार्ड वार्ड सरकार जेन कार्यक्रम हे, ये वार्ड के जो सरकार, जो मुख्य सरकार होथे, ये इही मन होथे मतदाता, जेन ह अपन वार्ड बर सरकार बनाही। त आगू ये बात हे कि जेन पार्षद के दावेदारी करही अउ जेन पार्षद रही, ओला सबसे पहली जेन मतदाता हे वार्ड के, ओला ओकर आवश्यकता पूरा करे लगही, वार्ड के आवश्यकता पूरा करे लगही, तभी ये मतदाता मन अपन भरोसा वो पार्षद बर जता सकथे। एकर साथ मैं विदाई लेवत हूँ। कैमरामैन बजरंग के साथ मैं कोमल शर्मा, न्यूज़ 36।